अरे कोई कहूँ जीजी, अबे म्हारे हावरा में तो सबरी काया ही पलट गई है। थने ठा, जदी मैं नवी नवी परणीजने गी थी, जणे के हवार ती वेगो 5 बजे उठणो ने घूंघटा काढ़ने रहणा ने सुबह जल्दी नाश्ता ने सा ने बीजा ने हैंग तैयार करने राखणा ने बर्तन ठीकरा हैंग मोज मोज ने तैयार राखणा ने। अरे म्हारी देराणी आई जो वने तो हैंग नियम ही बदल गया, 8 बजे तो उठे वा। ए जीजी, कोई कहूँ थने, मने तो दो दो वेत रा घूंघटा कढाता हमें, कदी सुकारो नी दीधो बोले ने। ने म्हारी देराणी आई जको हरो जीव बोले ने जेठ ही बोले। कोई बात करे, एड़ी तेज तरार थारी देराणी। अरे कोई कहूँ जीजी थने, मैं तो कदी म्हारे हऊ ने ए वेता घूंघटो ऊंचो नी कीधो, कदी बोले ने सुकारो ही नी कीधो। म्हां दोई जणा कदी हमें नी बोलो वणा रे। बाकी आ म्हारी देरोणी आई जको बई ए बई, कोई लाज ने कोई हरम। हऊ रे हमें धणी वातो करे ने माथा माथे ओ ओढ़नो तो रहे कोनी, आधो पड़े ने आधो कणी रहे ने खीखी दोई जणा दांत काढ़े ने बई ए बई, कोई बोले, कोई कहूँ अबे थने। बाकी जीजी, म्हारी हऊ री तो जबान लागे फेविकॉल हूँ चिपक गई। जुबान खोल ने यूं नी केवे बीनणी, थोड़ी घणी लाज हरम राख, थोड़ी तो औकन राख। कोई बात करे, माथा माथे ओढ़नो नी राखे कोई? अरे, खाली हऊ हमें माथा माथे ओढ़नो राखे, म्हारा हमें, बई, म्हारा हमें तो वीं ने दोई ऊबा वे तो यानी सलवार सूट में ने, वे कोई के नाइट सूट में ने, वे जींस टॉप में फरे, ने मने कहे के जेठोणी तो हो ने कोई भी हो ने, मैं तो म्हारे कोई घूंघटो काढूं नी, घूंघटो नी काढे। जीजी थू बता, अरे थू बता एक वगत, माथे तो ओढ़नो सीजे के नी ओढ़नो सीजे, जेठोणी हूँ के मैं, माथे ओढ़नो सीजे जीजी? अरे थू बता, बात बता मने यूं। सही है भाई, जेठोणी है, ओढ़नो तो सीजे, थोड़ी तो जेठोणी री औकन राखणी सीजे, मोटी है थू ही, आज परणीजने थोड़ी ना आई है। कहूँ जीजी, म्हारो देवर तो घणो हुलो हतो परणीजवा पहला, कटे कोई घोळे ने पायो है बई ए, बोलावे कोनी अबे तो। पहला तो भाभी यूं, भाभी यूं वातो ही करतो माऊ, बाकी अबे बोलावीस कोनी, हैंग दन लुगाई, मैडम यूं, मैडम यूं, डार्लिंग यूं, वणीस लारे लारे फरे। ए थने ठा है, एक दिन मैं पो कियो म्हां देराणी ने के थोड़ा पोछो पो फेरजे, जको वा बोली ने वनो वींद आयो, म्हां देवर आई ने बोलियो, मने कतरो ही हुणायो। बाकी कोई कहूँ, थारे पावणा रे तो मुंडा में जबान ही कोनी, बोले ने कह ही नी सकिया कि थू म्हां लुगाई ने यूं क्यों बोले, वने लुगाई ने बोले जब वो बोले, बाकी म्हारे धणी नी बोले, कोई करूँ करम म्हारा बोला। सही है भाई, लुगाई रे वास्ते धणी ने बोलनो ही सीजे। ए, कोई कहूँ थने, कोई काम नी करे म्हारी देरोणी। तोई कोई ठा क्यूं म्हारी हऊ ने नणदो ने हैंग दन आगे लारे, आगे लारे फिरे। ए, वीनणी, ए ओ भाभी सा, भाभी सा करती नणदो फिरे ने मने तो कदी बोलावी कोनी। थने ठा है, म्हारी हऊ कोई केवे के इनु इतो काम नी करावणो ने इनु तो इतो काम नी वे ने यूं करनो, थू काम कर देणो ने इने थोड़ो बहुत हो जा, जवाई दो बीजो काढे तो ही घणो ने नी काढे तो ही घणो ने आ तो अजे नवी नवी है ने अजे नैनी है ने। तो मैं कौन सी 80 साल री डोकरी वेने आई, मैं ही आई हूँ, मैं नहीं सकी। मैं मने तो कदी नी कियो थे कि आ थोड़ा दन मत कर काम के मैं पो करूँ के। कोई कहूँ, कोई ठा, कोई घोळ ने पायो है म्हारी आ देरोणी, एड़ी तेज तरार कई है, हेंगो ने वश में कर दिया, हेंग घरो ने वश में कर दिया। भाई, जणे थारे तो कावल देण वेगी। थू इतना सालो कीधो जको कनी दिखे ही कोनी, वा दो दन री आयोड़ी वाई हेंगो ने दिखे री है। तो पसे जीजी, मैं इतना सालो इतो खोदीड़ो कीधो, मैं कदी बोले नो हमें सुकारो नी कीधो, ज्यू कह व्यूं करूँ, हेंगो रो हुकम वजाऊं, तोई मने कोई नी पूछे, हेंग मने पूछे, ओ बीनणी, ओ बीनणी, ओ खादो कोई नी, ओ खादो कोई नी, थने ओ नी भावे तो कोई नी, दूजो हाक बणाई दो आने। अरे, थोड़ी घणी पढ़ी लिखी है, जको वे दवाई गोलियों रो नाम जाणे, जको मां हऊ रे, मां होरा रे, शुगर री, बीपी री ने, खाली गोलियों दे दे टाइम माथे, पापा जी, पापा जी, आपकी दवाई का टाइम हो गया करती करती। अरे, मैं रोटो बणाई ने दऊं, जब रोटो खावे जण गोलियों लेवीजे, वे दिखे कोनी, मने एक गोली देवे जको वे दिखे। अरे, मनक आवे जको केवे, मनकों ने केवे, ए, म्हारी बीनणी घणी चूकी आई, मने टाइम माथे दवाई दे, म्हारी घणी फिकर वे ने के मैं मोदो नी पड़ जाऊं जण वास्ते बीनणी एड़ी है, पापा जी पी लो सा, पी लो न, पापा जी दवा ले लो न, पापा जी थारो अनो टाइम वियो न, वनो टाइम वियो ने। अरे वनो ने यूं नी दिखे, रोटी हाक तो मैं करूँ, काम तो है मैं करूँ, वो तो दिखे कोनी भाई, गोली दे जको दिखे वनो ने। कोई कहूँ बेन, ई देरोणियो वे ही सड़ी, मीठी मीठी बोल पी न हुआ ने हरो ने हेंग घरो ने वस में ले। ये तो उन्होंने काम तो करना आवे कोनी, काम करम बोझियो मरे, जण पछे मीठा मीठा बोल जाओ, मीठा बोलर को लागे। अरे जीजी, मने ठा है, मने तो कहता साड़ियों न घाघरो न बारे जावता बजारों में फरन लेकता वटी घूंटो काढनो पड़तो के घूंटो तो काढीस के, वींदणी तो घूंटा में रही। ने वा फरान जावे जण जींस टॉप ने वे कोई केवे मिनी स्कर्ट ने पहरे ने वे फोटो पर लगावे तो मां हऊ बोलने कोई नी केवे। ए कोई कहूँ वा रात रे ये नाइट सूट बीजा पहन ने फिरे। रात रा कोई हमें आई गया वे जेठ होरा, तो बस चुन्नी ओढ़ दे ने नाइट सूटों में फरे। और नी, अबे इन्होंने बोलनो नी आवे। मारी वगत तो घणी केवता, हाँ, घूंटो ऊंसो नी वेणो चीजे, जणे नाइट सूट बीजा क्यों पहरण देवे? ए बेन, अबे पछे का करी? जमाना ही एड़ा है, घणा के वींदणियों ने तो पछे वे तो जाए पी। ए अपो जेड़ी थोड़ी ना जो टिकन रेवे। ए भाई, ए कोई कहूँ, मारी देरोणी जेड़ी तो मने लागे कनी देरोणी नी भाई, इतनी तेज तराक भाई, कोई ठा कटू एड़ो दिमाग लायो, एड़ा वस में किदा हेंगो ने। वाह जीजी, अबे जाणो पड़ी, वातो कीधी जो घणी, हेंग काम मनीज करनो पड़ी, वा मारोणी तो बैठी भाई। अरे एक बात कहूँ, एक दिन मैं गी बाजार, जको मां होरा मन लारे लारे फोन करे के वींदणी कणे का आवो, भूख लागी मन रोटी बनाओ। तो मैं कियो अरे वींदणी सा तो होरे एक वेरे बैठा घर में, खान का कोनी। जो के, ओ हाँ, थू आ, थू रोटी बना। हाँ, वे तो मारोणी सा है के, वे तो बैठा रही नी, मौज करी तो ही वनोन कोई नी केवे, हेंग मनीज केवे। मन तो जाणो पड़ी, अब काम करनो पड़ी, हेंग खुद मनीज करनो पड़े। जण आईजे, टाइम मिले जण आईजे वातो करान, थोड़ो घणो टाइम पास तो वे। टाइम पास कोई जीजी, मार तो घणो दख है, मैं तो थोड़ो दख हुणावा नी, थोड़ो दख तो कम वे। ओ भाई, ओए, ओए। देरोणी आई है, मार तो जीणो हराम वे गयो। देख जीजी, काम तो मैं नी मरूं, मन तो काम करा रो घणो ही शौक है, बाकी काम मैं करूं, ने तारी पो देरोणी जी लूटे। अरे हेंग देरोणी देरोणी करता वने वने लारे हेंग वींदणी वींदणी भाभी सा करता फरे, ने काम मैं करूं। अरे मन तो पूछो कोई, मने तो बोला। सही है बहन, यूं लागे तो है, बुरो तो लागे वा। कोई थू अतरो दिल मत नी लेणा, आगे बड़ा दिन थू अपर काम वे जो करनो, नी तो हुई जाणो। ए जीजी, हुई तो ही हुई ने उठ ने मनीज काम करनो है, जो मैं तुम्हारो काम निवोड़े नी सूं, मन ठा है, मारी लारे पड़ियोड़ा है, मारो धणी बोले कोनी, जो मनीज करनो पड़े। वा मैं जाऊँ अबे, मोड़ो घणो वे जाई मारे, काम घणो पड़ियो वई, अजे वा माराणी तो हुती वई।